यल महानगरपालिका वडा ल्याः 9 ल्वहंला त्वालय् आकाश भैरव हाथुद्यः भैल आजुया मूर्ति देगलय् प्रतिस्थापन याःगु दु। ॐ वज्रवाससे स्वाहा। ॐ वज्रवाससे स्वाहा। वज्रवाससे स्वाहा। ॐ सुपुष्पे शुक्ले जले स्वाहा। वज्रपुष्पे च वज्रघटे च सर्वपुष्प ॐ फट् स्वाहा। अन पुजायात हाथुद्यः आकाश भैरवया मूर्ति आकाश भैरव पुनर्निर्माण समिति, ल्वहंला टोल सुधार समिति व ल्वहंला युवालयया मंकाः समन्वयले प्रतिस्थापन याःगु खः। अले थन चाहिँ न्हापा थ्व नं झीगु पतिना, झीगु थ्व वचुत्वाः जुल, च्यासः जुल, मोहन जुल, किरातकालीन थाय्, किरातकालीन थासय् चाहिँ मेने थन मुख्य झी मानय् यानातःगु पुलांम्ह न्हापायागु पीठ अथवा मूर्ति दइगु पीठ मानय् यानातःगु, झीसं शिलाय् मानय् यानातःगु हे, झीसं चाहिँ थ्व भैरवनाथत मानय् यानातःगु। अले झी मदिक्व भैरव द्यःने कायेबलय् थन गुलि जक थन नये त्वाःपतिकं झी थ्व भैरवनाथ, भैरव शिलात थन झी चन्द्र भैरव शिला, कन थन झी भेल्छेँ जुल, अन भैरव जुल, थन लिक्क टोलय् नापं जुल, अन भैरव जुल, खपिंछेँ, अन भैरवनाथ जुल, थन भैरवनाथ जुल, थन भैरव हे भैरव हे झी च्यासः त्वालय्, थन झी वचुत्वाःया यक्व हे भैरव दु थाय्। मूल मूल भैरव मध्ये करुणामय मूल भैरव, चन्द्र भैरव, झी मदिक्व भैरव धाइनि वय्कः चन्द्र भैरव जुल, मदिक्व भैरव धाइ चन्द्र भैरव जुल। अन झी कोटलछि भैरवनाथ जुल। हरेक टोलय् हिले हिले थाय् झी ल्वहंला त्वालय् नं भैरवनाथ थाय्। थन चाहिँ झी हाथ्वा हाय्केगु। न्हापा न्हापा चाहिँ पुरापुरा कालं झी हाथ्वा हाय्केगु हाराकां द्यःत दु थासय् कालखण्डय् स्यनाः हरेक ज्या चाहिँ हाथ्वा हाय्केगु चलन चाहिँ मदया वनाच्वन। थन चाहिँ तना वनाच्वंगु सम्पदात चाहिँ थनया युवापिन्सं चाहिँ अघि सरे जुयाः चाहिँ थन सुजिन लगायत थन रिकिपिं, थन आजुपिं, थनया आजुपिं, दक्व सकल पासापिं त्वाः हे मिले जुयाः चाहिँ थन हानं भैरवनाथया मुखाकृति दय्काः चाहिँ प्राण प्रतिष्ठा यानाः चाहिँ झीसं थन हाथ्वा हाय्केगु चलन हानं चले। झीगु पुलांगु 20 वर्ष लिपा हानं थ्व छगू सम्पदा हानं थन त्वालय् च्वंपिं सकल मिले जुयाः न्ह्याक्व जुल। व हे उखुन्हु झीसं थन चाहिँ यज्ञावती चाहिँ भैरवनाथ चाहिँ थन दुकासे त्वालय् चाहिँ हयाः थौं चाहिँ विधिवत रूपं चाहिँ सुरेन्द्र वज्राचार्य गुरुजु लगायत थन त्वाःया थकालिपिं आजुपिं च्वनाः चाहिँ थन चाहिँ झी प्राण प्रतिष्ठा, रज प्राण प्रतिष्ठा यानाः चाहिँ थौं चाहिँ थ्व न्हूगु देगः दय्काः चाहिँ थन चाहिँ स्थापना यानाच्वंगु जुल। ध्वगिना वइ। गमला टाइप हो, गमला टाइप, गमला। स्वनिगःया पुलांगु धार्मिक लिसें सांस्कृतिक परम्परायात पुनर्जीवित यायेगु उद्देश्यय् ल्वहंलः त्वालय् 200 दँ लिपा आकाश भैरव अर्थात् हाथु भैलः आजुद्यःया मूर्ति तःगु खःसा उगु मूर्ति आः वयाः देगलय् प्रतिस्थापन याःगु खः। प्रतिस्थापन याःगु ज्या शुक्रबार जूगु खःसा समय् बजि वितरण शनिबार जूगु खः। थ्व थौंयापट्टि झी आकाश भैरव थ्व झी प्रतिष्ठान थ्व पुनर्स्थापना यानाः झीसं आकाश भैरवया मन्दिरय् झीसं विराजमान याइगुपट्टि थ्व ऐतिहासिक ज्याझ्वः जक मखु, थ्व झीगु त्वाःया लागि झीगु छगू गर्व, झीगु छगू महोत्सवया रूपय् नं झीसं कायेत आकनपिन्त इनाप यानाच्वना। अथे थ्व कार्यक्रम न्ह्याकेगु टाइमय् थ्व झीसं आकाश भैरव थन पुनर्निर्माण यायेगु झ्वलय् चाहिँ झीसं छलफल याइगु टाइमय् चाहिँ उबलय् झीसं थ्व परिकल्पना याइगु टाइमय् चाहिँ झीके सीमित स्रोत साधन जक दुपट्टि खः। अथे थ्व कार्यक्रमत पूवंकेत झीके सीमित स्रोत साधन दःसां तक झी थन त्वाःया झी दाजुकिजा तताकेहेँपिं, झी चन्दादाता, अथे चन्दादाता महानुभावत, अथे झी धर्म आस्था तयादीपिं सकलं झी भक्तजनतय् छगू ग्वाहालि सहयोग यानाः थौंया थ्व ज्या झीसं पूवंके फुगु नं आकनपिन्त जानकारी यानाच्वना। थ्व ज्या धाइगुपट्टि छगू गज्याःगु ज्या जुल धाःसा झीसं थ्व कार्यक्रम याइबलय्, थ्व ज्या धाइबलय् कार्यक्रम याइबलय् झीत गय् तक जुल धाःसा एकदम आरोप अवरोप नं यक्व वल, आरोप प्रत्यारोप नं यक्व वल। अय्‌सां छुं डगमगय् मजूसे झीसं चाहिँ थ्व ज्या चाहिँ सफलतापूर्वक न्ह्याकाः चाहिँ थौंया दिनय् चाहिँ झीसं आकाश भैरव चाहिँ वय्‌कःया वासस्थान, वय्‌कःया देगलय् झीसं विराजमान नं याये धुन। आः तक थौं तक चाहिँ बिस्तारं लिपा लिपा भचा कम नं जुयावन, झीपिं ज्या नं मला। ज्या नं यक्व याये माल ला। 25 लाख चाहिँ 1 महिना भित्रय् उठे जू। आः थौं तक नं तयाच्वंपिं नं दनि का नं। आः थ्व आः ला रोके याये माःगु छु धइगु नं जुल छु। छाय् शिलापत्र नं दय्‌केमाःगु ज्या दनि, यक्व ज्या दनि, आः ला रोके याये माःगु धइगु नं जुल का। तर थ्व एकदम मनय् स्वां ह्वय्‌काः दकसिनं थ्व थुकेत साथ सहयोग बियादीगुपट्टि निसें चाहिँ एकदमै सुभाय् दकसित नं। आः झी थन थौं थ्व छगू ज्याझ्वः नं खः, सुभाय् देछायेपट्टि दकसितं सुनां झी थुके विशेष गरी आर्थिक सहयोग याःपिं। आः थ्व नाप नापं आर्थिक जक मखु, आः झीत थ्व यक्व सहयोग यानाबीगुपट्टि झी कलाकार झी भाजु रवि शाक्यजु र टिमत नं यक्व यक्व सुभाय्। वय्‌कलं मयाःसा थ्व ज्या पूवनी मखु, छुं नं हालतय्। थ्व नापं झीपिं आः थ्व किजा हे खः, रुपेश महर्जन, वं थ्व निर्माणया लागि जिं उत गुलि ब्वःबिया, व जिं गुलि हाली, मला छेँ। अय्‌नं नं थ्व ज्या पूवंबलय् रुपेश महर्जन लगायत झी थ्व युवालय टिमत अनुप, सुनिल, रिकी, गोविन्दा, रोबर्ट, मला किजापिं निम्ह निम्ह दु। अय्‌नं नं झीत थन नं मथें च्वं। दकसितं नं यक्व यक्व सुभाय्, थ्व जिं अवसर नं कया सुभाय् धायेपट्टि। हेलो, रवि सर। थुकथं विश्वराम। थुकथं कलाकार। वय्‌कःपियात सुभाय् पौ लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। चन्दादातापिन्त सुभाय् पौ लःल्हानादीत भाजु सुजन।